लेकिन दंतेला फिल्म ह का भूत के कहानी हे? तो यहाँ पे हमर छत्तीसगढ़ के जनता मन बोलत हे कि दंतेला पिक्चर ह पूरा हॉरर मूवी होने वाला हे, जेमन आप मन ला डरवाने वाला हे। लेकिन समाज ह एकर पीछे चुप बैठे हे। काल्पनिक घटना नो हे संगवारी हो, सत्य घटना पे आधारित हे दंतेला। दंतेला के जो सत्य घटना पे आधारित वो कहानी, एक समय गांव के कहानी हे संगवारी हो, जेला आप मन आज से नहीं, पिछले कई सालों से जानत हव, जो छत्तीसगढ़ म घटना घटत रहिथे, ककरो घर म, समाज म, परिवार म। सिनेमा ह संगवारी हो समाज के लिए आईना हे, जेला आप मन धुंधला करके बैठे हव सिर्फ फैन फॉलोइंग के चक्कर म। यहाँ पे मैं संगवारी हो सिनेमा ला सबके बरोबर म देखथव, ये नहीं कि एक ही स्टार के ऊपर मैं तौलथव। सिनेमा ह सब कोई के, सिनेमा ह आईना दिखाथे, समाज ला का मैसेज देथे, मनोरंजन के साथ साथ ये भी हमन ला देखना पड़थे, जो कि आज के जमाना म जो घटत हे ओला तो आप मन जानत हव। तो का दंतेला ह सिर्फ भूत के कहानी हे? का एकर पीछे जो रहस्यमय कहानी हे उहू ला भी हमन ला जानना हे? ट्रेलर म तो आप मन ला साफ साफ पता चलत हे। तो सवाल ये हे, या आप मन अभी भी मनोरंजन के रूप म वही भौजी, वही पिक्चर, वही कहानी, वही रील मन ला आप मन स्क्रॉल करहू या दंतेला पिक्चर से आप मन कुछ सीखहू? लेकिन एक चीज मोला ये समझ नहीं आथे, दंतेला मूवी हा छत्तीसगढ़ म जो लेके आथे, वो हा अंधविश्वास ला खत्म करे के कोशिश करत हे, जे हा सत्य घटना पे आधारित हे। अउ ये पॉइंट ला आप मन नोट करके रहो, कोई काल्पनिक नहीं हे, कहानी हा सत्य घटना पे आधारित हे। पानी ले ही वापस आही। जहां तहां छत्तीसगढ़ म एक नया अंधविश्वास ला, जहां पे समाज के डर के पीछे छुपे हुए कहानी ला खत्म करे बर सिनेमा के अंदर म आप मन बर लेके आवत हवे दंतेला। ट्रेलर के कहानी बहुत कुछ कह जाथे, समाज ला आईना दिखाए के कोशिश करत हे। पिक्चर म मोला तो कहीं पे ऐसे नहीं लगत हे कि भैया हो आप मन ला जबरदस्ती ड्रामा करके दिखाए गे हे। एक्टर के बात करहूँ संगवारी हो, एवरग्रीन एमा विशाल एवरग्रीन एक्टर हे, जे हर मंझे हुए एक्टर नो हे भैया हो, नवा नवा खिलाड़ी हे, लेकिन हाँ एक्टिंग म ओकर दम हे। अब बोनस टिप ये हे संगवारी हो, जीतू के दुल्हनिया जे ह संगवारी हो यही श्याम टाकीज रायपुर में लगे रहिस हे, अउ लगभग एक हफ्ता नहीं होहे, जे मेरा देख सकत हव सन ऑफ सरदार के पोस्टर ह लग चुके हे। तो पिक्चर के कहानी में दम रहिथे तो पिक्चर ह चलथे, नहीं तो फेर चरचरी लाल होही। हम चाहथन संगवारी हो कि मनोरंजन के साथ साथ आप मन ला कुछ मैसेज मिलय, अउ जो पिक्चर म दिखात हे वो आईना, ओला आप मन धुंधला करके मत बैठे रहो। आप मन भी चाहत हव अपन परिवार के साथ कहीं घूमिन फिरिन, सिनेमा हॉल जाइन, ऐसे पिक्चर देखिन जो परिवार के साथ बैठे के लायक रहय। हाल ही म देखे हव जो सैयारा फिल्म आए रहिस हे, परिवार के साथ आप मन बैठ के नहीं देख सकव, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बैठ के देख सकत हो, लेकिन का मतलब के वैसन फिल्म ह जो समाज ला सिर्फ फुहरता के नाम म समझ रहे हो? तो देखना ये हे हमर छत्तीसगढ़ी फिल्म म का हमन कॉमेडी देखबो, वही भौजी के डांस देखबो, वही रील ला स्क्रॉल करबो, या कुछ नया कहानी लेके आवत हवे जो हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला देखे बर मिलही। ये फिल्म ह सिर्फ आप मन ला डराए नहीं आथे, आप मन ला कुछ बताना चाहत हे जो सत्य घटना पे आधारित हे। तो देखथन या जो समाज ला सिनेमा ह दिखात हे ओला देखबो, अउ ओकर बाद हमन अंधविश्वास ला खत्म करबो। ए पर्दा के पीछे जो भूत हे वो भूत आप मन हरव, अउ वो भूत के नाम हे समाज, जेला संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के साथ साथ पूरा देश दुनिया म तो फैले हे, जहाँ पे हे अंधविश्वास। अंधविश्वास ला खत्म करे बर लेके आवत हवे दंतेला, लेकिन वो खिड़की के पीछे म छुपे हवे वो हर चीख चीख के, चीख चीख के बोलथे कि समाज ला आप मन चुप चुप बैठ के देखत हव, आवाज नहीं उठात हव। तो कहीं ना कहीं मोला लगथे संगवारी हो, दंतेला फिल्म ह आप मन ला एक अच्छा मैसेज देना चाहत हे, जेला आप मन ला बिल्कुल इग्नोर नहीं करना है। समय मिलही तो आप मन एक बार जरूर पिक्चर देखू, अगर नहीं देखू तो भैया हो ककरो मुंह से तो रिव्यू सुनबेच करहू, अउ तड़फड़ ह तो आप मन ला रिव्यू देते जाथे। तो कहानी बहुत सादा सिंपल हे, लेकिन ये पिक्चर हा डराए नहीं आथे, समाज ला कुछ ना कुछ संदेश दे आथे संगवारी हो। एक रहस्यमय गांव के कहानी है। अउ हाँ, आप मन डिसाइड करो कि सिनेमा ला आप मन कौन से नजर देखथव। एक अच्छा मैसेज देथे, वो भी ला हमन ला देखना है। और साथ ही साथ जो फुहरता बरसत हे, कामा हमर मर्यादा के साथ धज्जियां उड़ाथे, तेमन के भी क्लास लगाना है। तो चैनल में नया हा तो चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। जय जोहार।